हुजे हिते मुंहिंजो सिक्को हलंदो आहे हाकिम खान मुंहिंजो हलंदो आहे सिकंदर तूं मूंसां मिलजा मां तुंहिंजो इंतज़ारु कंदुसि ज़रूरु मोटी ईंदुसि हा केड़ी मुसीबत है बलक छो घुरजन बस मुके घुरजन त मना घुरजन छा मुका वडी तोके पैसा तो कोई ठीक है तुजा रास्ता मुजा रास्ता मां फर्ज ने मुसी के हाने तो मोकला बलक चेक मोकला ही गोठ हाकिम खान जो है औदा ही हाकिम खान गोठ है पर तू केड़ा है दाऊ मास्टर है मुझे बदली थे मुझे स्कूलन के तो बड़े बंद कराए छड़ियो है दाना लगा प्यान हलो तो ता के मां देखारिया अंजर भी ही दिसो मास्टर
जो स्कूल बंद पियो आहे केतिरनि सालनि खां वठी हकम जहिड़े वॾेरे जेके हिते ग़रीबनि ते ज़ुल्म कयो आहे जंहिं कॾहिं स्कूल खुलियल हुजे हा न केतिरा ई ॿार पढ़ी तालीम हासिल करे वञनि हा ऐं हितां जे वॾेरनि हिन ग़रीबनि खे ग़ुलाम करे छॾियो आहे ऐं ईअं थो लॻे ॼण वॾेरे जी माण्हू ग़ुलामी था कंदा त मां ॿाहिरां बि कोशिशि कई आहे जेकॾहिं तव्हां आया हो जी बिस्मिल्लाह हर हाल में मां तव्हां सां गॾु आहियां तमामु सादा तमामु कमज़ोर छो आहे हू पंहिंजे हक़नि लाइ छो नथा आवाज़ उथारीनि केसिताईं ज़िंदगी बेकार गुज़ारींदा जहिड़ा नौजवान अख खोलींदा इंशाअल्लाह स्कूल खुलंदो ठीकु आहे तव्हां भले पंहिंजो कमकार कयो असांखे बि कमकार आहे कमकार कयो तो अजा खाली चक्कर दींदा रातो पटका बजो हाँ रेस कमकार त हलन पिया पर कुछ निभागा माण्हू आहिनि उन्हनि खे सिधो करे वठंदासीं अरे मुंहुं जो तो कचो ने जेको मस्ती करे उनखे बंगुल ते वठी अचो उनखे मां पाणे ई सिधो थो कयां हाँ रेस उहो त सही आहे पर सुभाणे असांखे मेले जी बि दावत आहे ऐं उन मेले में मल जो मुक़ाबिलो आहे जंहिंमें असांखे बि चयो अथनि त अचिजो रेस तव्हांखे अचिणो पवंदो बाक़ाइदे मज़ो ईंदो न साईं अचिजो लाज़िमी ज़रूरु रेस तव्हां भली हलो बाक़ी जेको कमु आहे न ज़मीन ते असां ॾिसी अचूं जो तक मौत जो वक्त जेको गुजियो सो समझ मरियो जे तव्हांखे मूंसां गॾु रहणो आहे सो जान थी रहे ऐसा कीअं यादि कयो बाबा खबर बात है मुझे पुत्र आला होना जरा गार्डन खपन सुबंदो ऐसा मुनासिब जाए दसो मां उते ताजा मिला दादा ना हाने जो हाने जल्दी से जरूरी कम है तो आराम गलाना बा ऐसा असा ये केसन जी बात हो जो बाबा क्या ठीक है मां तो ने केसन के दिशा दो मां तो पाने आजाद कराई ठीक है ऐसा मां जानो बंगले दे बाबा सही चालो जानू जी साईं हुकुम कयो इते ता संभालियो कम के मारे से बगले का थी अचा दो मुझे मतलब यो ना नठड़ा यो हाणी दे माशाअल्लाह वदा दिया वैसे वो हलो ना इंतजार दिख रहा है वो हलो साईं हलो